कम ज्यादा 22 स्टेटर में हमारो बंजारा समाज रच। और ये बंजारा समाज एरो असो इतिहास का हमेन इतिहास खुद बतारो छ का बंजारा ये देशेरो एक अच्छो नायक वेतो, वक्ता वेते, अन वो नायकीन समाणो हमारो कर्तव्य छ। अन समाणो अंग ये बागडोर हमार हातेम रखाणो भी हमार सेर कर्तव्य छ। आज बंजारा समाज सारी भारतेर माई आपणी आपणी मेहनत मजदूरी ऊपर बचावाळो समाज छ। धीरे धीरे खेती बाड़ी करतो करतो आज लखते हुए, शिक्षण सीखते हुए आज कोनी ये समाज माई थोड़ी जागरूकता आवगी छ। और बहुत बाकी लोग कोनी के देशेर माई लार पड़े हुए छ, जो बिचारे आपणी मेहनत मजदूरी, जो कति भी रोडे पर काम करे सरीक भी समाज आपणो छ। आज हमनेन जरूरी छ ये समाजेन का, ये समाजेर रक्षा करेवाळो कोई न कोई एक संगठन रेणो, वो संगठन छ ऑल इंडिया बंजारा सेवा संघ। आज कई जमानेती, कई वर्षेती सारी भारतवर्ष माई काम करतो आरो जको संगठन ये ऑल इंडिया बंजारा सेवा संघ। आज सारे दिल्लीर लोग रहे, राजस्थान, गुजरात, आज मध्य प्रदेश, जम्मू कश्मीर, कर्नाटका जैसे प्रांतेती जो मोटे मोटे मेधावी लोग, आपण जो एमएलए, एमपी, मंत्री करे हुए लोग भी कोनी के आज समाज पर कवड़ा प्रेम विये तो वो अतरी दूर आए, वो विचार करणो लागिये। और ये सारू हमारो सेरो कर्तव्य छ। विचार करणो हम क भा म मोटो वेगो, म बड़गो, मन पदवी आवगी, मन समाजेती काई जरूरत छ? कोनी, कोनी, कोनी। ये समाजेर माई जन्म हुए छा, पैदा हुए छा ये जन्मेर, ये समाजेर माई। और सारू सेरो कर्तव्य छ क ये समाजेर रक्षा करणो। कदी कदी घणो अन्याय वेरो समाजेर ऊपर, कदी कदी असे प्रसंग आरे छ समाजेर ऊपर, वो समाज सकरे कोनी कदी कदी। हबल रेवा नायक जी माजी मंत्री कर्नाटक केरे ते क काई संगठन हमार काळेर माई हनु आए, हम वो टाइम हमार राजीनामा पत्र देन तैयार वेगे, पण हम मात्र हमार जातेन धोखो दे दिने कोनी, अन धोखो खादे कोनी। ओने कच बंजारा समाजेरो लोई हमार माई रच। ओरे सारू निवेदन छ, नायकी सारू तो भक्कम लोग लड़च। नायकी सारू, सीटे सारू भक्कम लोग लड़च। से लोगुन विचार रच क म भी काई बणणो, म भी काई बणणो। पण बणणो कोनी, बणायेवाळ भी रेणो ना। लार और बणायेवाळ रेणो और बागडोर रेणो। आज अमर सिंह दिलावर जी साहब देख हमार नाते माई मामा लागच, पण हमारे कॉन्स्टिट्यूएंसीर कोनी, हमार जिल्लार कोनी, सारी देशेरो नेता छ बंजारा समाजेरो, सारी देशेरो नेता। हमने जनाती समझ आरी छ, कळरो छ, हम लखते ते जनाती एकच नाम सांभळते ते बंजारा समाजेर नेता कतो अमर सिंह दिलावर। आज वो जमानेती भी कोनी क आपणे परिवारेन हिसाबेम रकाडेनी, आपणे भाई बंधेन हिसाबेम रकाडेनी, आपणे काई जाती काम भी होवन कुजी केनी केदेनी का म आयेर बाद देखू छु, पण दिल्लीर मीटिंग रो दिल्लीन जावच, गुजरातेर मीटिंग रो तो गुजरातेन जावच, कर्नाटकेर मीटिंग रो तो कर्नाटकेन जावच, जम्मूर मीटिंग रो तो जम्मून जावच। कापा का एकलो छ काई समाजेरो भार वजन वटायेवाळो मनक्या? विचार करणो आपण से वेताणी। हनु तो भक्कम लोग नाचच, कूदच, देखच। पण दिलावर साहब कोनी का समाजेरो सारी भार वटाताणी आपणे खांदेर ऊपर वजन वटान फररो छ। हमारे ऊपर कई, हमारी तेलंगाना में भी कोनी का हमारे समाज ऊपर कई अलग अलग विचार, अलग अलग बातें हमारे ऊपर माई 20 साल हेठ भलो बड़ो प्रचंड आयो तो। वो प्रचंड टाळे सारू कोनी के मामूली समाज से चमकेन लगे, भले हम लखे पढ़े विया, पिसावाळ विया, न विया, पण से डर लागे लागो, काई वचे, काई वचे। हम मात्र मेहनत करताणी हमारा अमर सिंह दिलावर जैसे नेता बंजारा समाजेन कोनी एसटी माई लाए, अन ओसे समाजेन कोनी के बाहर काढणो केताणी कोनी निर्णय ले दे, ओसे निर्णयेन कोनी कोरो सामना करणो को तो कोई असे व्यक्ति वेते कोनी। मामूली समाज बिचारे गामेम तांडेम रेवाळ लोग चमकेला। असे समयेन आप तिलावत कच केन धुंडे लाग लोग। धुंडताणी वो प्रश्नेरो जवाब धुंडे। आज वो धीरे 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 सरकारेर भी ओमे हातभार और हमार नेता लोगुर भी हातभार, हमार समाजेर कार्यकर्तार भी ओमे हातभार ताणी आज हमार समाजेर रक्षा वेरी छ, हमार समाज में हिम्मत बढ़री छ, हमार नेतागण, हमार बाल बच्चा, हमार आयेवाळ पीढ़ीन कोनी का काई तरी हम अच्छो चीज उंदुरले मेलन जाणो। लड़ाई तो वच, एक परिवारेम दी भाई, चार भाई राचा। नानकीस वात वेगी तो भाई भाई भी लड़ेन तैयार वेगा छ, एकेर जीव लेन तैयार वेगा छ। ई तो समाज छ। समाजेर सीटे पर तो भक्कम लोग लड़च। म बणू, म बणू, बणू कोनी। ई आजकाल थोड़सेक लोग विचार देखू छु म कदी कदी, म समाजेर नेता बणगो तो एमएलए बण जाऊं छु, एमपी बण जाऊं छु, मंत्री बण जाऊं छु। अतरा इजी रही नी। एमएलए मंत्री बणनो अबड़ी नानकी वात कोनी। एक तो जनतार आशीर्वाद रेणो, एक तो से याडी बापेर पेटेम पैदा वेणो, एक तो आपणे किस्मतेम लखन रेणो। अन बचपणेती कोनी का समाज सेवार सोबत जनतार सेवार भी कोनी का आपणे माई वो सोच विचार रेणो। ओरे सारू भगवान भी टाळतो, टाळतो, टाळतो लातानी कोनी का आपणे ये समाजेर उना मेलेच। संत सेवालाल महाराज वो कोई दूसरो कोनी, शंकर भगवानेर अवतार छ। शंकर भगवान जना समय आवगो, कुणसी तो भी समाजेम जन्म लूचू केरो विचार आवगो तो वीरभद्र स्वामीन के लागो, तू जान सारी जगेर कोनी का फेरी मारन देख, म कुणसे परिवारेम पैदा होणो, कुणसे जातेम पैदा होणो कतो वीरभद्र स्वामी सारी जगतीरो परिक्रमा कीदो। परिक्रमा करतानी आखरी कोनी का जो गुत्ती बल्लारी मा सेवालाल भीमा नायकेर तांडो वेतो, भीमा नायकेर परिवारे माई, ये समाजे माई, ये बंजारा समाजे माई, भीमा नायकेर कोकेम पेटे माई पैदा वेणु तू केतानी ओना आदेश दिनो तो शंकर भगवान आ सेवालाल आपणो जो कुलगुरु छ, कुलदेवी जो जगदंबा देवी छ, हम केरी नाम ले जरूर छी, जगत जननी जगदंबा माता, परम पूज्य सेवालाल महाराज, हमारो बंजारा समाजे मा से दी संत पैदा हुए छ, पावरफुल संत कोई समाजेम कोनी भी है। म दूसरे समाजेर निंदा करू नी, पण हमारे समाज अनाड़ी समाज कच, काई काई को नाम ती पुकारच, चोर समाज कच, डाकू समाज कच, असे समाजेर माई दी संत असे पैदा हुए। एक कोनी हाथीराम बाबा, एक संत सेवालाल। संत सेवालालेर माई आ शक्ति वेती, 1 मिनिटे माई, एक क्षणे माई जगदंबा याडीन प्रसन्न करतानी याडी असी संकट आवगी समाजेर ऊपर। काई करणो कतो जना मिनिटे माई ओरो उत्तर देती ती, ओसो शक्ति वेती सेवालाल महाराजेर माई। जसो वेंकटेश बालाजी भगवान छ, विष्णु अवतार, आज सात पहाड़ेर ऊपर बेटो छ, ओसो भगवान हमारे हाथीराम बाबा झोपड़ी मातानी कोनी के ओसो पासा रमतो तो पासा। असे संत हमारे हे समाजेर माई जन्म लीदे छ। ये भी कोई वो संतेती कम छे ये लोग। आज हमारे समाजेर लिए रात दिन मेहनत कररे छ। घरेर बाटी खाई नी, घरेर काम देखे नी, खेतीबाड़ीन भूल जाव छ, आपणे परिवारेन भूल जाव छ, पण मारो समाज, समाज, समाज केन बंजारा समाजेर काणे रात दिन फरच छ। तो हमारो एक ज विचार छ, आज तिलावत साहेबेन कोई बिजनेस छे, कोई धंधो छे, कोई 200-300 एकर खेतीबाड़ी छे, काई छे, छिपचार कोई मोटे मोटे कोई ऑफिसर छे, पण वो समाजेर फिकिर रच, समाजेर चिंता रच। हमार आशा छे के जेताणु भी तिलावत साहब कोनी समाजेर सेवा करतो और आड़ो कोई न होणो, ओन मुणांग रकाड़ते हुए हमारे समाजेन खूब फायदो छ। ओरे बारे मा अगर इतिहास मालूम विये, ओर ज्ञान ओर बुद्धि बल ओर असी पावरफुल छ, ओन हर कानून मालूम, हर कानूनेर जवाब को देणु ओन मालूम छ। ओर सारू वो वकालत करने जो मनक्या छ। ओरे सारू हमारी इच्छा छ, तमाती सेती हमार नम्र विनंती छ के तम कोई भी अगर सोच रहे हो, भाणा सवार आपणे माई भी कुणी को एकादी पैदा विया, वो सीटेप जाए सारू। पण आज हमने तिलावत साहेबेर जरूरत छ। म ओर तारीफ कोनी करो, मार काई को लागच कोनी केरो। हम तेलंगाना स्टेटेम भक्कम लार पड़े छा। अन हमने कोनी का हर देशेम कोना कोना लोकुर समस्या हल करेर छ। ओरे सारू हम एक ad hoc committee अगर बनाएर विचार विये तमा, तो तिलावत साहेबेती समाज सेवा चालू करते हुए और लारेर जो प्रसंग छ, जो झगड़ा टंटा छ, ओन समझाए सारू एक कमेटी फॉर्म करतानी उंदुर बाध्यता दो, अन वो उंदुर काम करछ, आपणो काम मात्र कदी थामेर छेई, कदी रोकेर छेई, कोई रुकावट लायेर छेई। और ऐसे जो कार्यक्रम में आए हुए हमारे दिल्लीर नेतागण, जो दी बार MLA करतानी पृथ्वी सिंह राठौड़ जी, रेवा नायक जी माजी मंत्री, वसे डॉक्टर साहब हमारे famous doctor TC Rathore साहब को तो आजेती कोनी आध्यात्मिक भी, धार्मिक भी, सामाजिक भी, हर कामेर माई उंदुर का महाराष्ट्र माई आचो नाम छ। असे कई लोग हमारे समाज माई मोटे मोटे लोग, पांडुरंग नाईक जी, मोहन नाईक जी, उदे होते जम्मूती आयेर काई जरूरत छ उनके? और कुणसो काई आता खराब हो जारो तो, आगे तो समाजेरो लोई ओर माई छ। आज जम्मूती आता आणि आज हैदराबाद आए तो काईतरी हमारे मोहन सिंह साहब जो उनके पिताश्री हमारे समाज की सेवा करते करते थक गए बिचारे। ओरे सारू असे समाजेर माई हमने जरूरत छ आछे मनक्यार और अच्छो काम करा, अच्छो निर्णय ला। अन आता आए हुए सारी देशेर कोना कोना ती आए जे से गोर बंधुर कोनी म सेन प्रणाम करते हुए मार दी शब्द समाप्त करूँ। जय हिंद, जय भारत, जय तेलंगाना, जय सेवालाल, जय बंजारा।